जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। सक्ती कलेक्टर जनदर्शन म सुनिन हे आमजन के सब्बो समस्या, कुल छह आवेदन प्राप्त होइस। जिला कार्यालय म आयोजित कलेक्टर जनदर्शन म कलेक्टर अउ जिला दंडाधिकारी श्री अमृत विकास तोपनो द्वारा जिला के दूर दराज के इलाका ले आए लोगन मन के समस्या ला सुनिन हे। ए बेरा जिला पंचायत मुख्य कार्यपालन अधिकारी श्री वासु जैन, अपर कलेक्टर श्री बीरेंद्र लकड़ा अउ संबंधित विभाग के जम्मो अधिकारी मन मौजूद रहिन हे। जनदर्शन म तहसील सक्ती के वार्ड नंबर 2 रहुइया श्री शरद कुमार कश्यप द्वारा किसान सम्मान निधि फारम के जांच कर सही बैंक खाता लिंक कराए, पतेरा पाली कला रहुइया श्रीमती खीकबई सिदार पीएम आवास के दूसर किस्त नइ मिले के संबंध म अर्जी लगाइन हे। तहसील सक्ती के रगजा रहुइया हिमालय सिदार द्वारा निसहाय दृष्टिबाधित दिव्यांगता पेंशन दिलाए के संबंध, तो वहीं तहसील हसौद के किकिरदा रहुइया श्रीमती मीनाबाई जायसवाल जमीन म जबरदस्ती कब्जा करे के विरुद्ध कार्रवाई करे के संबंध म गुहार लगाइन हे। कलेक्ट्रेट कार्यालय म अब जम्मो सप्ताह के मंगलवार के दिन जिला स्तरीय जनदर्शन के आयोजन करे जाथे। सीजी पंचायत न्यूज ले रामकुमार मनहर की रिपोर्ट।